शिवांशु रिकॉर्डिंग स्टूडियो बानावर बिशुनगंज। हमर ढोलिया के देवारा पुजारी भइल बा। कमर हमर छुरी से कटारी भइल बा। कमर हमर छुरी से कटारी भइल बा। तो हमर ढोलिया के देवारा पुजारी भइल बा। तो हमर ढोलिया के देवारा पुजारी भइल बा। कमर हमर छुरी से कटारी भइल बा। कमर हमर छुरी से कटारी भइल बा। तो हमर ढोलिया के देवारा पुजारी भइल बा। तो हमर ढोलिया के देवारा पुजारी भइल बा। हमर ढोलिया के देवारा पुजारी भइल बा। पुजारी भइल बा। लागल बाटे लता ओहके भइल उता पाती हो। आधी आधी राती हमें तोड़ देला पाती हो। ए सखी लागल बाटे लता ओकरा भइल उता पाती हो। आधी आधी राती हमें तोड़ देला पाती हो। करे में काम कलाकारी भइल बा। करे में काम कलाकारी भइल बा। तो हमर ढोलिया के देवारा पुजारी भइल बा। तो हमर ढोलिया के देवारा पुजारी भइल बा। हमर ढोलिया के देवारा पुजारी भइल बा। पुजारी भइल बा। मारी के कोनखी हमके देले बा फील हो। कोरावा में कस के कहे देई देनी दिल हो। ए सखी मारी के कोनखी हमके देले बा फील हो। कोरावा में कस के कहे देई देनी दिल हो। राकेश दयाल हम पे भारी भइल बा। प्यारे पिंटू वर्मा हम पे भारी भइल बा। तो हमर ढोलिया के देवारा पुजारी भइल बा। तो हमर ढोलिया के देवारा पुजारी भइल बा। शिवांशु रिकॉर्डिंग स्टूडियो बानावर बिशुनगंज।